जी जानते रु कनिया ई कैला से नु मोटापा कम हो जाला, आदमी जवान हो जाला आ चेहरा पर ग्लो आवेला आ रोग जतना बस सब भाग जाला। पिंटुआ के मेहरानू के देखत रु कितना सुंदर लागतिया, इहे कैला से सुंदर लागतिया। हमरो करे के चाही, हमहु सुंदर लागे। ए मम्मी जी हमरो करे के बा, हमरो सुंदर होखे के बा। दे 1000 रुपया दे। ए जी कौन चीज के पैसा देतनी मम्मी जी के? हमरा माई से नु 1000 के बाजी लागल रहल, हम कहनी नु कि तू हमरा मेहरारू के ठक पोठक नहीं करा